देख लिया बाबू, जे मैं अकेली होऊं उरै नै, तो थम भी न्यू कह द्यो अक ना बेटी, तेरे आंख्यां का धोखा होगा। इब तो सब किमे दिख गया अपणी आंख्यां तै, इब भी मन्ने गलत बताओगे के? ना, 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 मन्ने तो अपणी आंख्यां देख्या है वो। बाबू, उन्हें आ लेण दे बेटी एक बै। मैं तो उस दिन भी कहूँ थी, अक मन्ने तो किमे गलत लाग्गै है। मन्ने तो नहीं था, मैं तमने डाट दिया नहीं था मैं। उसने उड़े बाजार में पकड़ कर, उसके पकड़ कर लटूरां ने और उसकी उड़े शानी बनाऊं मैं। बाबू, बाजार में तो तमाशा बना है। इब आऊंगे जब, इब कह दियो। कोई बात ना, आ लेण दे उसने, मैं अपने आप देख लूंगा। ले, यो आ गया चांद। अरे, कित जा रहा था तू? मैं बाबू काम गया था एक। के काम गया था इसा? ये बाबू सारे काम बता दूं, के काम गया था? के काम गया था? किसकी गेला था? अरे किसकी गेला था तू बाजार में? मोटरसाइकिल के ऊपर जिसने बैठा के अपने बाप की इज्जत का धूमा करण लाग रहा था तू? कौन थी वा? बाबू किसी बात करो, कौन थी वा? के बात? झूठ बोलेगा? मेरी आंख्यां में आंख घाल कर झूठ बोलेगा तू? या मोटरसाइकिल, ये लत्ते, या बुरशट, वो है तू। कौन थी वा? कौन थी वा? छह आंख थी म्हारी, मैं अकेली कोन थी जो मन्ने पागल बना देगा तू। बाबू ने अपणी आंख्यां तै देख्या है, अक उसकी औलाद कड़ै गू खांदी हांडै थी। और तू फिर भी झूठ बोलण लाग रहा है। अरे बता दे कौन थी वा? साची बताइए मन्ने, या वाए है ना जिसकी गेला तू ब्याह करण की कह था, तू न्यू कह था कि मैं उससे प्यार करूं, वाए है ना या? हाँ, जिदे तो घरां माणस का दीदा कोन लागदा। लुगाई कानी क्यों लखावैगा? बाहर नई नई मिलण लाग रही इसने। अरे तू के सोचे है, मन्ने कुछ कोन्या बेरा? मन्ने सारी बातां का बेरा है। इस बहू की गेल्या तन्ने ब्याह जरूर कर राख्या है, पर आज ती तन्ने इसती पत्नी का दर्जा नहीं दिया। ये दोनों बहू मन्ने सदा अपनी बेटियां तै बढ़कै मानी है, पर निरभाग बेशरम, तन्ने आज मेरे आगे वो दिन लाके खड़ा कर दिया, अक मन्ने इनने के स्यामी के बात करनी पड़ रही है तेरे तै। बाबू, तम गलत समझ रहे हो। अच्छा, गलत भी हमें हाँ? के बात है? गुलछर्रे उड़ांदा हांडै था, मोटरसाइकिल पे गप्फम गप्फा हो रहा था, म्हारी फूट रही थी के? हैं? इतने दिनां तै थोबड़ी पे मारूंगा, आगे ना बोलिए। चुप थी, मेरा खसम है, कोई बात कोनी। क्या लेकिन तन्ने के करया? ऊपर ने करे, तले ने के लगावा है? तो कोई बाइक पे बैठ गया तो इसका मतलब ये थोड़ी है वा लुगाई हो जाएगी। नू मेरे गेल कोनी कोई बैठ के जांदा, हैं? मैं कोन जांदी किसे के गेल बैठ के, मेरे गेल कोई कोनी हांडदा। तेरे गेल बड़ी लुगाई बैठ बैठ के जा है। किमे लालच सै, जिदे हांडै नई नई लुगाई बणांदा। अपनी जबान ने बंद राख ले, समझ गई? अरे इस आंगली ने नीचे कर ले, नी आज मन्ने आंगली तोड़नी आवे है। बेटी, डट जा तू एक बै। कोई चोर कदे न्यू नहीं कहा करता है, अक मैं चोर सूं। चोर होया करे थ्याए का, और तू हमने थ्या रहा है। एक बात बता मन्ने तू, बिल्ली आंख मूंद के दूध पिया करे, इसका मतलब न्यू नहीं हुआ, दिखती कोना किसे ने। या शुक्र मना, मन्ने ओड़ा बाबू चुप राख दिया, नी ओड़ा पकड़ के मार्केट में तेरी गुद्दी और दो देवर तेरा कान के नीचे। फिर क्या इज्जत रह जाती? अरे तू के सोचे है? सिर्फ हमने देखा है तू? ये दुनिया का आंख लाग रही है, दुनिया देखे, दुनिया का दिमाग दे रखा राम ने, समझे सै, कान दे रखे हैं, सुने सै दुनिया वाले। तने बेइज्जती कर रखा धर दी मेरी, हैं? बाबू, तम उठ रोक लेते मने, रोक लेते तो तमने असलियत भी बेरा पाट जाती। बाबू, सारी चीज गलत कोनी होया करे। तेरी जानकारी में, वा छोरी दोस्त है मेरे, गैल पढ़या करती, ठीक है, उसकी माँ की तबीयत ज्यादा खराब है, उसने लेकर हॉस्पिटल में गया था, गलत कर दिया मैंने किमे? हाँ, लोगां के साधने साधता हांडे है। तड़के मैं भी दोस्त बना ल्यूं, मैं भी वो किसे ने ठा के ले जूं और कह दूं अस्पताल में गई थी। एक बात बताऊं तेरे ती बेटा, बेटा तने ठीक करया, तने गलत कोन्या करया, अर मैं भी जाणू हूँ, मने तेरे ती गलत संस्कार कोन्या दिए, पर तने जरूरत के थी किसे छोरी ती अपना पाछे बैठा के बाइक के ऊपर बाजारां में धक्के खाण की? बाबू, इब मैं तमने किस तरह विश्वास दुआऊं? अर मानता हूँ कोनी, मैं तो छाती चीर के दिखा दूं कि देखो बाबू, मैं गलत कोनी। बाबू, उसकी माँ की तबीयत बहुत ज्यादा खराब थी और वो छोरी चक्कर आवें थे बाबू उसने, जब नू पकड़ के बिठा रखी थी, कदे पड़ ना जा। बाबू, कोई बात कोनी, हो सके है अपनी आंख धोखा खा गई हो। कोई बात ना बेटी, बेटा ठीक सै, चल हमने मान ली, तू ठीक कह सै, पर बेटा आगे तो इस बात का ध्यान राखिए, इस बहू की आंख्यां में आंसू नहीं आणा चाहिए। अरे अबला की आंसुआं में बहुत घणा दम हो सै। जिस आंगण में किसे घर के पुत्र वधू का आंसू पड़ जाया करे ना, उस घर का सवा सत्यानाश चला जाया करे। याद राखिए इस बात ने। बाबू, मैं क्यां तै आंसू काढूंगा इसके, मन्ने के जरूरत है, नू बताओ ना। कोई बात कोनी, रो ना, मुंह धो के कपड़े बदल ल्यो। जा भाई, कपड़े लत्ते बदल ले, रोटी पाणी घाल के दे दे बेटी इसने, जा। जा बेटी, तू भी अपना काम धाम कर ले। बेरा ना, यो तो मन्ने सदा तै आंख बांधता आया है, या बात भी साची सै अक झूठ सै। हे भगवान, यो ठीक हो तै बढ़िया है। जब मान ले साची में कोई इसी उसी बात होगी ना, तो इस बहू का जीवन बिरान हो जाएगा। बचाइए मेरे घर ने। विक्की, बहुत हो गया बस, इब मेरे ते नहीं रहा जाता, और शादी कर ले मेरे ते, घुमावे ना बातां ने। यार, मैं बातां ने कोनी घुमाता यार। यार, यार की है विक्की, ब्याह कर मेरे ते। काजल, तो यार करांगे ब्याह, रुक तो जा यार, मन्ने कुछ सॉल्यूशन तो करण दे यार, मन्ने सोचण तो दे यार। इब के सोचना पड़ रहा तन्ने, इतने साल रिलेशनशिप में हो गए, जब ना सोची के, जब मेरी जिंदगी बर्बाद होने लग रही थी? यार किसी बात कर, मैं तन्ने छोड़ के थोड़ी गया हूँ यार। तो ब्याह भी तो नहीं कर रहा, छोड़ के नहीं जा रहा तो। मन्ने नहीं बेरा, मेरे ते ब्याह कर। यार तै तो इसी बात करण लाग रही, जणू हथेली पे सिरसम हरी हो जाएगी यार। मूसा मूसी का खेल है यो, एक बार उरे नै गुलाची मारूं, एक बार उरे नै, हो गया ब्याह। यो मूसा मूसी का खेल था जो इतने साल तै चाल रहा था मेरी गेला? इब क्यों इतना सोचना पड़ रहा तन्ने? तन्ने कही फिल्म देख के आनी है तो मैं फिल्म देख के आई, तन्ने कही उस कैफे में जाना है तो मैं उस कैफे में गई, तन्ने नू कही उड़े घूमण जाना है तो मैं उड़े गई। इब क्यों तन्ने इतना सोचना पड़ रहा है ब्याह करण ते पहला? मेरी जिंदगी बर्बाद करण ते पहला नहीं सोची। अरे इब तन्ने तेरी लुगाई प्यारी लागे, तू ब्याह खातर सोचता भी नहीं। काजल, किसी बात करण लाग रही है यार? तन्ने बेरा ना, तेरे बिना तो यार मेरा एक दिन, एक घंटा, एक मिनट भी कोनी लिकड़ै है। और तू नू कह लुगाई। अच्छा, ऊं तू मेरे बिना 1 घंटा, 1 मिनट नहीं रह सकता, और मेरे ते ब्याह करते हाण तन्ने इतना सोचना पड़ रहा है विक्की। तो क्या करूं फिर, उसने मार दूं? मन्ने मतलब कोना, मार चाहे राख, 2 दिन के भीतर मेरे ते ब्याह कर। काजल यार, तन्ने मैं किसी असमंजस में गेर दिया यार। ना मैं उसने छोड़ सकता और ना मैं तन्ने छोड़ सकता। मैंने ब्याह करया सिर्फ इस मारी कि मेरा बाप की नाड़ भी ना झुके और मैं तेरी गैल भी रह जाऊं, और तू मेरे ती समझ कोनी रही यार। विक्की, मैं समझण लाग रही हूँ सारी, फिर तू मन्ने तो समझ, मेरे पे के बीत रही है, मैं क्यूकर जी रही हूँ। 1 साल तै मैं घुट घुट के जीण लाग रही हूँ। मेरे सपन्यां में आवै धमासदे, मैं अपने आप ने क्यूकर रोकूं हूँ, मेरी तो समझ ले। मैं तेरी गेला रहूं हूँ, घूमूं हूँ, फिरूं हूँ, और तन्ने नू लागे मैं खुश हूँ। पर विक्की, मेरा जी जाणे है, मैं घरां जाके कितनी रोऊं हूँ, कितना जी दुख पावे है मेरा। 2 दिन, 2 दिन है तेरे धोरे, तीसरे दिन तन्ने मैं नहीं पाऊंगी। सोच समझ के कदम उठाइए। काजल, काजल, काजल। सुनो के? देख, सुणती भी। हाँ। के बात? आवाज कोनी आवे? तो बिना सुणी आग्या मारते ही, मन्ने सपने आवैं थे तू बोलेगी। थमने बेरा आज के होया? के हो गया इसा? टाबर टिक्काकरण हो गया के पड़ोसियां का? चुन्नी पकड़ाइए एक बार। टाबर की बात कोन्या। तो? थमने बेरा है, आज बाबू ने ना जीजा बस, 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 समझ गया मैं। तो दुनिया आवै सै, लिफ्ट दे दी होगी किसे तै। लिफ्ट देण में ना अर गैल छोरी हंडाण में निरा फर्क होवै है। जीजी बतावै थी, नू बोली गम पे भरे बैठे थे। भाभी का तो चाल गया दिमाग। लागे तो मन्ने भी नुए है, मन्ने भी कोन देखे वे दोनों। बाबू और बेबे बात बना रहे हैं, अक बैठे थे और घूमण लाग रहे थे। चम्मच और पकड़ा दो उड़ते। अरे वाह, ये तो बहुत तेज है। इब तै नू कह दे, मन्ने देखे सैं, अरे नू कह, मन्ने तो देखे भी कोनी। देखे कोनी, मन्ने तो बात सुणी थी उनकी। तो या चा बना लेगी कि नहीं? बनाण तो लाग रही थी, रख गई। इसा बावला कोनी वो, और किसे ने बिठा लेगा। नू तो जीजा ने भी कही। छोड़ इन बातां ने, किमे और बात सै तो बता, क्यां तै बुलाया था? मेरा तो टाइम पास कोनी हो रहा था, मन्ने तो जब बुलाए थे थम। अरे ठीक सै, शकल सोहनी कोनी, बात तो सुथरी कर लिया कर कम तै कम। सारा दिन काम करो, रात टाइम पास करो थारा ना। हाँ, हो गया होगा ब्याह, ना तो अंधेरा में दिखो भी कोनी, कोई ब्याह में भी ना। अरे खुद ने देख ले, यो चश्मा चश्मा दिखे मुंह पर, खुद तो दिखे भी कोनी। महात्मा गांधी का फीमेल वर्जन। हाँ, मैं तो हूँ महात्मा गांधी का फीमेल वर्जन। मैं ना होवे ना, तो ढकणी में चून घाल ले हांडो है। अपना ब्योंत देख्या करो, बात बात मारण के हो थम भी। अर जाओ, जाके न बाहर बैठ जाओ, नी फेर बाबू कहोगा, अक एक लुगाई के धोरे बैठता कोनी अर दूसरा उठता कोनी। ओहो, तेरे ना बुलाइए दोबारा। जाओ, बैठ जाओ। भाणो, चल, तेरे तै इतनी बार समझा ली मन्ने, तेरे समझ में कोनी आवै के एक बार की है, तेरे तै इतनी बार कह ली, अरे तू आराम तै सुधर जा, आराम तै सुधर, पर ना, तू मान्या कोनी, तेरी होगी आदत खराब है ना, है ना? कितना ही समझा ले तेरे, तेरे समझ में कोनी आवे। जब तन्ने नू बेरा है, मेरी किसी भी चीज का हाथ कोनी लगाणा, मन्ने कोनी अच्छी लगती, क्यों तेरे बार बार हाथ लगाया करे, हैं? क्यों तेरा हाथ लगाया करे बार बार? पागल हो रहा है के भाई? पागल हो रहा है? अरे नौले, ये मैं बोल जाऊंगा तो मेरा भाई है, ठीक है? तो मारेगा भाई जान तै? मारूंगा। इसके काम ही इसे हैं, इसके काम ही इसे हैं। तो बात क्या होगी, क्या कर दिया? बात क्या होगी? इसने कितने दिन हो गए रहते? बूझिए एक बार, कितने दिन हो गए? 1 साल होने वाला इसने, इन्हें भी नू नहीं बेरा के मेरी फेवरेट बुरशट कौन सी है? हैं? क्यां तै प्रेस करके झुलावा हूँ कपड़ां ने? नू ने ले जाने। खुशी, छोड़ दे बेटा इसका हाथ। बस जीजा, बहुत हो ली है। खुशी, इब तू भी मेरे गैल जबान लड़ाओगी के? तो भाई तेरे काम ए इसे हैं। मेरी बात सुन। ओए। बाबू, अरे के कर रहा है तू? के गदर मचा रख्या है यो? गदर? तू सै के इस घर में? बाबू, गदर के मचा राख्या है? इके समझ में कोनी आवे, एक बार की हिंदी में समझाई ओड़ी। समझ में तेरे कोन्या आंदी, तू दंगा लड़ लाग रहा है, यो घर सै, घेर कोन्या, जंगल कोन्या यो। अब हाँ। तू साइकिल के पाक रहा भाई, मैं जीऊं हूँ भाई, मरा मान लिया के? तो मन्ने पाकण ने के कर दिया बाबू? इन्हें नू कोन दिखे के मैं इसका खसम हूँ, मेरी बात माननी चाहिए। अरे और के करेगा तू? तू छोरे की गिट्टी पकड़े खड़ा था रे। अरे तेरे तै छोटा सै यो, तने इसके सर पर हाथ धर के पुचकारना चाहिए, तने इसका गला पकड़ लिया आज। छोरे का किमे होगा ना, बता दी है, तेरी खातर कोई जगह नहीं रहेगी मेरे दिल में। बाबू, यो मेरे गैल जबान लड़ान लाग रहा, वा कोन दिखती तमने? तने कोई ज्यादती करी होगी के मैंने कही होगी तने, मैं जानू तने मैं चीज से। बाबू, भाभी के मारण लाग रहा है। बेटी, इन्हें हाथ है तेरे ऊपर। अरे क्या खातर? के है तू इसा? ले, ले। शर्म कोन्या आती तने, मैं खड़्या रहा, तेरे बहू के ऊपर हाथ ठाण की तने हिम्मत क्यूकर कर दी है? बता दी है, आज के पाछे घूरा मन्ने बहू की कान्या ना, तेरी दोनों आंख्यां ने काढ ल्याऊंगा। बाबू, मैं एक बुरसट के तो परहेज कोनी करी, बस उसे बात पे। अरे वा जला दी वा, तेरी बुआ ल्यावेगी उसने ही बे। अरे तो फिर क्या हो गया, एक बुरसट जल गई तो इसने जीता मारेगा के तू? हैं? सारा काम करे है घर का, तड़के 4 बजे उठे है, इन्हें सोते सोते 11 हो जाए काम करते करते, फिर भी तने शर्म कोना आती। तू करे के है रे? के करे? काम तो करे, उड़े जाकर आ जाए तू। बाकी आड़े साबत दिन तू 4-4 घंटे, 5-5 घंटे दिन में पड़ा सो जा है, रात ने सो जा है, तड़के वारी उठे है। एक बात बताऊं, इस बहू के ऊपर अत्याचार मत करे। अगर तै इसने बद्दुआ दे दी ना, तेरे घर का नाश हो जाएगा। बाबू, दे देण दे बद्दुआ, मन्ने जरूरत भी कोनी इसी बन्नो की, तमने ल्या के दी थी या। तेरी किसने जरूरत है? बेशक चला जा, तेरी जरूरत कोन्या मन्ने। मेरे बेटी कोन्या तो के हो गया, ये दोनों मेरी धर्म की बेटी सै। भगवान ने मेरे बेटी ना दी, इसका मतलब न्यू ना है अक मैं इन्हें बेटी कोन्या मानता। बेटी तै बध के मानूं सूं। ठीक सै। समझ गया? कोनी चाहिए ना मैं तमने, कोनी चाहिए ना, औलाद कोनी चाहिए ना तमने। बस एक ही बात कहनी है तने, कोना चाहिए, कोना चाहिए। अरे के कोना चाहिए? मन्ने सब चाहिए, मन्ने बहू भी चाहिए, तू भी चाहिए, यो भी चाहिए, या भी चाहिए। पर मन्ने लागै तन्ने मैं नहीं चाहिए। मन्ने के नहीं करया रे, तेरी खातर के ना करया, मन्ने इस घर की खातर के नहीं करया। हैं? भूल गया तू वो दिन? वो देख सकता। अरे मन्ने तो बाप छोड़, मन्ने तो माँ बन के ही पाले हो। आता तो थारी गेला। अरे पहले थारे ती टुकड़े तोड़ तोड़ खुआए हैं, बच गया जो वो मन्ने खाया है। आज तन्ने मेरे ती यो दिन दिखा दिया, तन्ने मैं मरा मान लिया। इससे बढ़िया यो दिन दिखाण तै बढ़िया है तो मन्ने जहर दे के मार दे। जिस हाथ तन्ने तेरे छोटे भाई का गिरेबान, इसका गला पकड़ा, उन हाथ तै तेरे बाप की गिट्टी भींच कर मार दे मन्ने। बाबू, पागल हो रहा है के तै? पागल? अरे पागल तो इसने मैं कर दिया था तो कोन्या। कितने दिन तै सोचण लाग रहा हूँ। अरे भाई। या मेरा नहीं जाए, इस घर बाहर ही है ना। मेरी इज्जत, मेरी इज्जत और मेरी आबरू और मेरी आन और मेरी बान शान के कारण इस घर में डट रही है। ना आज तै या के बेरा के कर जाए, जेल में पड़ा पावे तू भी और मैं भी। मैं मर के लिकड़ूं और तू बूढ़ा होके लिकड़े है। दिखण लाग रहा बाबू मन्ने, इस घर का नाश या करावेगी। ले बेटी, डरे मन्ने कुछ ना करे यो। इसकी एक गादड़ भभकी मन्ने देखते देखते जमाना हो लिया। मैं मर जाऊंगा, मैं रेल तले कट जाऊंगा, बिजली का हाथ ला दूंगा। यो किमे में हाथ ना लावे, यो तेरे हाथ ला सके, तने पीट सके अपने भाई ने। अरे बेटी, मैं तेरा धर्म का बाप सूं, जै मन्ने किमे जानती मानती हो ना, अरे ते देख तेरे आगे हाथ जोड़े खड़ा हूँ। बेटी, इस बात ने आड़े भूल जाइए। तू इस बात ने लेकर दोबारा तो अपने दिल में कोई भी कुंठा मत बढ़ा लिए मेरी बेटी। मन्ने माफी मांग ली, बात ने आड़े भूल। ना बाबू, किसी बात करो हो? अर थारी कोई गलती थोड़ी है, गलती तो मेरे कर्मां की है। जा बेटी, भीतर जा, बड़ी स्याणी। भाई, कोई बात ना, तेरा बड्डा भाई सै, कदे तू भी न्यू सोच जा, मेरे ऊपर हाथ ठा दिया तो उसने ज्यादती करी है, छो छो में। अरे बालकपण में भी मार दिया करता रही, इसा ए सै यो। कोई ना बाबू। डर इस तै मन्ने भी लागे है। मैं तो छोटा हूँ भाई, बड्डा मार दी तो के बात होगी? कोई बात ना बेटा, जा तू भी कर ले अपना काम धंधा। हे भगवान, बता दे मन्ने मेरी गलती के सै, यो छोरा चाहवे के सै, क्यूकर इस घर ने आगे तै चलाऊंगा मैं। राखिए मेहर। गलती होगी, मन्ने माफ कर दे, आगे जिंदगी में कदे इसी गलती कोनी करूंगा मैं। किसी बात करो आप, आपकी थी तो हाथ ठा दिया, पर मन्ने उन बात का कुछ बुरा ना लाग्या। आप नू ना कहो, कोई बात कोनी, इंसान तै गलती हो जाया करे, लेकिन अगर आप इब भी मन्ने कुछ मानो, कुछ समझो तो मेरे खातर बहुत सै। मैं बताऊं, जब आप मेरे ऊपर धक्के भी मार दोगे ना। ना ममता, इसी बात दोबारा ना करिए यार। हो जाए गलती इंसान तै, तो इसका मतलब यो थोड़ी है कि वो जिंदगी भर उसा रहेगा। गलती सुधारने का मौका भी तो मिलना चाहिए। और मैं मेरी गलती सुधारने लाग रहा हूँ ना, मन्ने माफ कर दे तू। कोई बात कोनी, आप इब भी सही रह जाओगे ना, मेरे खातर बहुत है। देख, मैं है ना अपने ब्याह होने के बाद आज तक कदे प्यार तै तेरे तै बोल्या भी कोनी। और आज मैं स्पेशल इस मारी दूध लेके आया हूँ तेरे खातर कि हाँ, ममता ने आज मेरे हाथ तै इसा दूध पियाऊंगा, पर जिंदगी भर याद रखेगी। ये होगी ना ममता, तू पी ले। काजल, समझ गई? विक्की, विक्की, अरे बेटा, के हो गया? रोण क्यां तै लाग रहा सै? बाबू, ममता। ममता? जी? देखे बेटी, के हो गया ममता के? बहू। बाबू, जीजी की सांस कोनी चल रही, डॉक्टर धोरै फोन कर ल्यो। किसी बात करे बेटी? बेटी, डॉक्टर के जाके के करांगे? या तो माटी में मिल ली। अरे विक्की, अरे के हो गया बहू के? बाबू, मन्ने कोनी बेरा। मैं सुबह वहीं आया था, आके मन्ने देखी तो चादर ओढ़े सुत्ती पड़ी थी। यो कैसे? मैं तो बाबू लागै तो न्यू है दूध का गिलास हो खाली। भाई, मन्ने लागे इस बहू ने किमे मिला के पी लिया। अरे, मैं तेरे आगे रोया करता, मत ना इसने इतनी सतावे, ये अपने आप का किमे कर लेगी। देखा, जब वो ये दिन आ गया, खा पी के जी दे दिया। बाबू, मन्ने कोनी बेरा था कि न्यू हो जाएगा। अरे, तन्ने ना बेरा था, मन्ने तो बेरा था। मन्ने न्यू बेरा होता तो मैं कुछ कोनी कहता इसको। के करूं बाबू, मैं गलती होगी मेरे पर बहुत बड़ी। अरे, इब के बताऊं बेटा, जो होणा था सो हो लिया। अरे, मन्ने तेरे ती पहला समझाई थी, पर तन्ने मेरी बात मानी कोन्या। अरे, मन्ने दुनिया देखी सै, अर वाए हो के रही, जिसका मन्ने डर था। चाल भाई, संगवाणी पड़ेगी इसकी माटी। चाल, चाल भाई। न्यू करे तो कोना टाण मर जा भाई, न्यू करे तो। विक्की, मन्ने तेरे ते या उम्मीद नहीं थी। काजू ए, ए काजू, कित सै बेटी? ओहो, छत पे खड़ी है के? बेटी, क्यां तै रो है? के बात है? कुछ नहीं माँ। कुछ नहीं माँ, तू रोण लाग रही? ना माँ, वो मन्ने बस तेरी बीमारी आले दिन याद आ गए थे। फेर इब को समय बीमार हो बोली बेटी? हैं? रोया करे कदे ना, रोण का कोई काम कोनी। अरे बेटी, मैंने तेरे खातर एक सुथरा छोरा देख्या है। अरे बेटी, बढ़िया उनका घर है, सुथरा छोरा है, नौकरी भी लाग रहा है। माँ, छोरा देख्या है? मेरे तै पूछ तो लेते एक बारी, मन्ने ब्याह करना भी है कि नहीं करना? ब्याह करना ना करना, ये कौन सी बात कही बेटी? बेटी तो राजा महाराजा की भी कोन खटाई, अर आपां तो रहे गरीब आदमी। अर बेटी, सही टाइम पे सही घर का सही छोरा मिल गया। अरे वो रोण वाले दिन खत्म हो गए अपने। माँ, किसी बात कर रही है तू? मैं तन्ने छोड़ के क्यूकर जा सकूं? तू बीमार रहे है, मैं कोन्या जाऊं। ए बावली बेटी, बीमार हूँ मैं, ठीक सूं इबे, मेरे के हो रहा है? ना माँ, मैं तन्ने छोड़ के कोन्या जाऊं, मेरा जी ना लागे। ए बावली बेटी, एक दिन ब्याह तो करना ही पड़ेगा। ना माँ। देख किसी बात करे है, ना माँ। ए हम भी तो आ रही हाँ। हेलो। हेलो। हाँ। मैं लोकेशन भेजी थी, जल्दी आ जा। आऊँ हूँ। माँ, एक सहेली का फोन आ गया, मैं एक बार जा के आऊँ हूँ। जा तो बेटी, दिन छिपण नै हो रहा है, आराम तै जा। भाजू भाज हो रही सै। विक्की, विक्की, तेरा फोन क्यों नहीं मिले था 2-3 दिन तै? यार, मेरे तो यार टेंशन हो रही थी। तन्नू कहू थी ना, 2 दिन में फैसला कर दिए। मैं तन्नू सोचता, मैं कदे किमे ऊंच नीच ना होगी हो। और सुन, और जो तू चाहो थी ना, मन्ने वो कर दिया। इब तेरे और मेरे बीच में कदे कोई नहीं आ सकता। कोई नहीं आ सकता? मतलब? विक्की, तू कहना क्या चाहवे है? उसने तलाक दे दिया? तलाक कोन दिया, मन्ने उसकी जिंदगी तै छुटकारा दे दिया। इसका मतलब तन्ने वो जान तै मार दी? हाँ, तन्ने तो कही थी। अरे बेशरम आदमी, तन्ने एक औरत की जान ले ली। उस औरत की जिसने अपना सब कुछ छोड़ के तेरे खातर सब कुछ करया रे, सब कुछ, तेरे सारे अत्याचार सहे, तन्ने उसे की जान ले ली, तो कल ने कोई अच्छी आ गई तो तू मन्ने भी छोड़ देगा? काजल। मैं एक हत्यारे के साथ कदे भी नहीं रह सकती, विक्की। काजल, किसी बात करण लाग रही है? तन्ने तो कही थी मेरे तै। तू है, मन्ने शर्म आ रही है अपने ऊपर नू सोच के कि मैं एक हत्यारे के साथ रह रही थी। मेरा तेरे साथ कोई रिलेशन था। तो काजल, तन्ने तो कही थी कि अपने बीच में तै हटा दे उसने। मन्ने तो जद्दे हटाई यार। मन्ने मजाक करया था। मन्ने न्यू नहीं कही थी तू किसी इंसान की जान ले लिए। और उसकी, जिसने तेरे सारे अत्याचार सहे, विक्की। आज से तेरा मेरा कोई रिश्ता नहीं है, तू मेरे खातर मर चुका है। भूल जाइए तेरी जिंदगी में कोई काजल भी थी। रुक जा छोरी। विक्की, या छोरी वाए है ना, जो उस दिन हमने बाजार में तेरी गेल्या तेरी मोटरसाइकिल के पाछे बैठी देखी थी, वाए है ना? बाबूजी, यो के बताओगा, मैं बताऊंगी। हाँ, वाए हूँ मैं। यार, करण के लाग रही है? भाई ने बुलाई होगी। किसने बुलाई था? के करण लाग रही है? मन्ने बात बता, के बात है, बात बता मन्ने। चुप क्यां तै खड़ा है? मन्ने बताता क्यों नहीं, बात के सै? मैं बताऊंगी बाबूजी आपने, यो घटिया इंसान क्यों बताओगा? आपके घर में जितने भी रोले हुए हैं ना, उनकी जिम्मेवार मैं हूँ। और आपने के लागे है, आपकी बहू ने जहर खा के जान दी है? उसने मारण आला यो है, इसने जान ली है उसकी। अरे, के कहे या? किसी बात करे है काजल तू? या झूठ बोले फिर? इस घटिया इंसान ने इसी सजा दियो बाबूजी, यो जिंदगी भर याद रखे। तेरे तै नजर नहीं मिला पा रहा, इसका मतलब या जो भी बोला है वो सही बोला है। जिसने अपनी सारी जिंदगी तेरी खातर कुर्बान कर दी। अरे जलील आदमी, जिस औरत ने तेरे सारे अत्याचार सहे, अपनी सारी जिंदगी तेरे कदमां में बिछा दी, अर कदे फाल नी पाड़ी, कदे मेरे आगे वा न्यू नी बोली कि वो मेरे ऊपर अत्याचार करे, उसकी तन्ने जान ले ली रे। जीजा, मन्ने थारी कितनी इज्जत करी, भगवान की ढाल मान्या करती मैं थमने, अर थमने यो के करया? मेरी भाण मार दी सगी, और वो भी किसकी खातर? उस छोरी खातर जो थमने इस टाइम पे ही छोड़ गई। भगवान कोन्या जीजा, तू शैतान है। अरे, तन्ने शर्म कोनी आई? मन्ने तेरे ती ये संस्कार दिए थे, मेरी परवरिश में कड़े कोई कमी रह गई थी, जो आज तन्ने मेरे घर में तै एक सदस्य कम कर दिया? मेरे घर की लक्ष्मी थी वा, मेरे कुल की पुत्र वधू थी, अरे बड़ी बहू थी इस खानदान की, तन्ने उसकी जान ले ली। मेरा खून नहीं सै तेरी रगां में? आज तो मेरी खातर तू मर गया, तेरी खातर मैं मर गया। और तू के सोचे है, इतना बड़ा पाप करे पाछे, यो गुनाह करे पाछे तू बच जाएगा और मैं तन्ने बचण दूंगा? कती नहीं। और मैं तन्ने तेरी जगह पर पहुंचा के रहूंगा। यो घर नहीं है, तेरी असली जगह जेल की काल कोठड़ी है। चल दीपक, पकड़ रे इसने। बाबू। अरे, बाबू। चल। ले जाओ, हैं? तू ना जाओगा तो और मैं जाऊंगा जेल में? चल, लेके चल रे इन्हें। माँ। आ गई बेटा, काहे लेट होगी? माँ, आज तेरी बेटी ने अपनी जिंदगी का अंतिम फैसला ले लिया। अंतिम फैसला? के बात, के हो गया? ना होया कुछ नहीं, तन्ने बस जो मेरे खातर छोरा देख्या था ना, मेरा उस गेला ब्याह करवा दे। और भी बढ़िया बात सै तो, करवावांगे ब्याह तो बेटा। हैं? ब्याह होण का लायक होगी मेरी बेटी। अर हाँ भर ली, देख्या, मेरा तो बहुत खुशी हुई। न्यू क्यों करे है? ए, न्यू क्यों करे है बोली बेटी? बात बता, बात के है?